जितना भी भोजपुरी के देखे वाला लोग बा, भोजपुरी के बोले वाला लोग बा, भोजपुरी के समझे वाला लोग बा, वो सब कोई के सांझे बिहाने चैनल पे हमरा तरफ से यानी कि अतुल्य के तरफ से नमस्कार बा, प्रणाम बा। और जे भी हमरा से छोट भाई बंधु बा ओकरा के आशीर्वाद, प्यार, दुलार बा। अब जो सब जान रहे हो कि जैसे हमने के समाज में अभी लगन बुढ़ा गई हुई और सब कोई घरे बेटी पतो आ गई हुई है। घरे अगर भौजी आवेली तो ऐसा माहौल हो जाला, एकदम हरियाली छा जाला और देवर सबके किस्मत के ताला खुल जाला। थोड़ा बंजर पड़ल जमीन पर और थोड़ा बंजर पड़ल जिंदगी में एकदम रवानी आ जाला, पूरा वो घर में हरियाली आ जाला। जैसा हमरा पीछे रहुआ सब के दिखता वैसा माहौल हो जाला। लेकिन ये हरियाली और ये खुशी समाज के अच्छा ना लगेला। जब अच्छा ना लगेला तो जब भौजी बेटी पतो घर में एंट्री ले ली तो ओकरा साथे साथे मंथरा लोग के भी एंट्री हो जाला। अगर रहुआ गेट पर पहरेदारी नहीं करत, रहुआ अपना गेट पर कंट्रोल नहीं खे और रहुआ अगर अपना दरवाजा पर केवाड़ी पर ताला नहीं लगैले तो मंथरा बड़ा आसानी से घुस जाली सा। और ओकनी के मेन मकसद रहेला कि जौन रहुआ भौजी चाहे बेटी पतो अइला के बाद जौन घर में हरियाली बा ओकरा में आग लगा के बंजर बनावे में कोई कोर कसर ना छोड़े सा। काहे से कि हमरा लागेला और जितना हमरा समझ बा कि कोनो पतो अगर रहुआ घरे अइली तो वो बेचारी पहले दिन से बुरा ना होली। ओकरा के बुरा बनावेला और परिवार, रहुआ घर के और बेटा और रिश्तेदार। वो बेचारी एक नेक भावना से रहुआ दरवाजा पे आई, लेकिन ओकरा के बता दिल जाला कि ना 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 हमनी के एह लायक नहीं जा, तू आवा हे में तू छल कपट साम दंड भेद कर। और देखी कि कहानी शुरुआत कहाँ से होला। जितना हमरा समझ बा रउआ सभे के बताइब और एक साथे इहो हम रउआ सभे से गुहार करब कि अपना घर के दरवाजा मजबूत रखी, जौना कारण मंथरा रूपी तीसरा व्यक्ति रउआ घर में और जौन और बेटी पतो होइला के बाद ऐसा हरियाली भइल बा ओकरा में आग मत लगा पावे। काहे से कि जब जिंदगी में एक बार आग लाग जाए तो जब तक जिंदा रहब तब तक रउआ धू धू के जलत रहब और फिर परेशान अकाल मृत्यु के गले पड़ जाए। तो जब पतो घरे आवेली तो उनका पता बा और वो चाहेली। काहे से कि पावर हर एक कोई के अच्छा लगेला। वो समझेली कि जौन हमार सास के संपत्ति बा चाहे जौन हमार सास के वर्चस्व बा वो हमरा एक दिन मिलबे करे। वो ये निष्ठा से काम करे गेली। काहे से कि जौन हमने के समाज के ताना बना अभी वो लायक नहीं खे कि उनका इंडिपेंडेंट सोचे पे मजबूर कर देवे कि यानी कि ना पतो जी चाहे ना बहू जौन तहार बा जौन तू कमेबू तौने ह, सास वाला इंटरेस्ट वो तहारा मिल जाए। लेकिन ना, जौन हमने के समाज में वो बतावेला कि जितना जल्दी हो सके बहू रानी तू अपना समाज और सास के संपत्ति पर हड़प और जौन तारा नाम पर मिलता वहू पे अपन हक जमावा। ना तो सास का जाने जो अपन बेटी के दे देस, तार छोट देवर के दे देस, चाहे केहू के दे देस। एकरा पहले तू अपना के छिनगावे के चक्कर में ऐसा हालात हो जाता कि जौन बेटी पतो होइला के बाद घर ऐसा हरियाली रहता, एकदम कचकचाहट, एकदम कंचन हरियर, ओकरा में एकदम बंजर जमीन आ जाता। लेकिन अचानक वो में आग लागे के शुरुआत कहाँ से हुआ था। जैसे हम कहनी है कि वो अपन दरवाजा बढ़िया से बंद ना रखब, ताला ना लगाए, चाहे दरवाजा पर वो चौकीदारी ना करब कि हमारा घरे आवत के जात बा, तो रुआ घरे मंथरा रूपी एगो बहू के साथे साथे इंसान ढुक जाई और घर में और समाज में आग लगा दी। और तब तक आग लगावत रही जब तक और घर और हर जौन जिंदगी में हरियाली बा वो जल के खाक राख और भस्म ना हो जाओ। एक शुरुआत कैसे हुई और इस जिंदगी में आग कैसे लागी, एक एक पैदान करके रउआ सभे के हम बतावे के कोशिश करब जितना हमरा समझ बा। आज के हमने के समाज में जब बेटी के विदाई होता तो हर एक बेटी के बाप ये कहता है, अरे जाए दहो का करे के बता रहा, तारा गाँव रहे के बा, तारा तो दुल्हा के साथे रहे के बा, जहाँ उ रही हन उजा रह। लेकिन जब इहे उ ससुर के साथे होखे लगता तब फाट के दरवाजा लग जाता। कहे से कि उनका चाहे वो पतो जवन उनकर गुलामी करो और बेटी के बनावल जाता महारानी। ऐसे कहाँ से ऐसा दोगला प्रवृत्ति के नियत और नीति कहाँ से रख ले बानी कि राउर पतो जौन आई तो उन गुलामी करी और जौन राउर बेटी बिया वो जाके गाड़ी दी। जब तक की मानसिकता रही तब तक समाज में द्वेष और समय से पहले बेटी बहन जलावल जी हन। कहे से कि जब पतो होइली तो उनका के बेटी के रूप में हम ना उतारब
जब उनका के एगो पतोह में के रूप में और एक ATM के रूप में उतारब तो उनका के हमेशा से विक्षिप्त मानसिकता के नज़र से वो बेटी के देखब। और ई मानसिकता बदले खातिर रउआ ई बात के समझे के पड़ी कि जैसे राव समझे खातिर रउआ इहो समझे के पड़ी कि जैसे राउर बेटी गोइल बिया कोई के घरे और सही रौरो घरे कोई के बेटी आइल बिया, तो दोनों बेटी के शिक्षा में बदलाव ना करे के पड़ी। रउआ अपना बेटी के बतावे के पड़ी कि ना ना तहरा दुल्हे से नहीं मतलब रखे के, तहरा उ घर के हर एक व्यक्ति विशेष से रखे के पा जे तहरा दुल्हा के एहिजा तक पहुँचैलस। लेकिन वो लड़की के बाबू भी का करस, कहे से कि आजकल मॉडर्नाइजेशन के ज़माना में लड़की तपाक से कह देती है, ए बाबूजी तहरा नहीं खे बुझात, हमार ससुरवा के और जहाँ उजा बाणन स हमार जौन सजना जी बाणन इहे वो कमल के फूल बाणन, ना तो बाकी सब लीचड़ गली जो जाके किच्चड़ बाणन स। तो समझे के चाहे वो बहुरानी के भी और समझे के चाहे वो ससुर के भी कि जब वो दामाद जी और कमल के फूल बाणन तो कीचड़ में ही निकलल बाणन, यानी कि वो कीचड़ ही तहरा दामाद के कमल के फूल बनैले। खैर दामाद और ससुर पर ना जाके हमनी के बात कल जाओ कि ई जौन हम घर में पतो होइला के बाद जौन हमनी के जिंदगी में और हमनी के घर में ई हरियाली आइल, ओकरा पे अचानक ही बंजर जमीन और खुशी भस्म कैसे हो। तो होखत आई भस्म तीसरा आदमी के कारण, जेकरा के रामायण में मंथरा कहल गइल बा। मंथरा कुबड़ी मंथरा, काहे से कि ओकरा एक रउआ परिवार के खुशी देखल बर्दाश्त नहीं होखत, तो वो सोचा था कि जौन पहले के बाणन सा ओकरा पता हमार बाण चली ना, तो जो नया नवेली आइल बाड़ी इनके के कुछ कहल जाओ। तो जैसे हमरो के बतैनी हाँ कि बाबूजी पहले ही सिखा के भेजले बाड़न कि तहारा का काम बा, गाँव में रहे के बा, तहारा तो जहाँ दामाद जी रहियन ओहिजा रहे के बा, तू उनका पर ध्यान द। तो पतो ध्यान देवे लगली दामाद जी पर, जहाँ जहाँ दामाद जी जातन ओहिजा पहुँचा तड़ी और धीरे धीरे सास ससुर देवर ननद भौजाई जे भी बा ओकरा से रिश्ता टूटल जाता। अब इहे कड़ी देख के जौन मंथरा बाड़ी वो पर अपन हथौड़ा चलावत ताड़ी और समझावत ताड़ी उ पतोह के उ कन्या के कि अरे तू फलाना बो जब आई रहू तो तहरा के कितना गहना मिला रहे मुँह देखौनी में, तहरा भी उ मिलल कि तहार सासे रखले बाड़ी। तो उ जौन पतोह बाड़ी उ तपाक से कह दिली, ना जी हमरा कहाँ से मिलल, उ तो हमरा सासे भी बा, काहे से कि हम तो उनका भी रहबे ना करीला, तो हम कैसे ली। अब ओहिजे उ मंथरा जौन बाड़ी ज्ञान देवे के काम लगई हन और कमजोर कान के उ बेटी पतोह रही हन, तो बात कान में ले ली हन और षड्यंत्र के शिकार हो जाइ हन। और यह षड्यंत्र के कारण और पतोह कैला के बाद जौन घर हरियाली से भर गई रहे उहे अभी बंजर जमीन हो जाई। और बंजर जमीन होखला के बाद ई घर जल के भस्म राख के रूप धारण कर ली। जब ये घर राख हो जाई तो कुबड़ी मंत्रा के छाती फूल जाई और फूल के छाती छाता हो जाई। ये बात समझे खातिर उ बेटी के, उ पतोह के, उ सास के, उ ससुर के, उ देवर के, उ देवरानी के, उ जेठ के, जेठानी के समझे के पड़ी। इन बात समझे के खातिर उ पतोह के भी बुद्धि होके के चाही, उ बेटा के भी बुद्धि होके के चाही। लेकिन अब बुद्धि तो उ कुबड़ी मंथरा खा गई।